गोठ गली गली घर घर जेको बोड़ायो तव्हां उहे तव्हांजा हाणे त मक़सद हल थी विया। तव्हांखे बैन अल-अक़वामी इमदाद जा दरवाज़ा खुली विया। तव्हांजो वर्ल्ड बैंक जो कर्ज़ जेको आहे 2 सालनि लाइ मौख़ूर थी वियो आहे। तव्हांजो IMF जो ऐलान थियण वारो आहे जेको 3 सालनि लाइ मौख़ूर थी वेंदो। अक़वाम मुत्तहिदा जे सेक्रेटरी जनरल सां गॾोगॾु अमेरिका जे सदर साहिब सॼी दुनिया खे अपील कई आहे त पाकिस्तान खे हिन मुश्किल सूरत हाल में माली इमदाद कई वञे। अमेरिका पंहिंजी माली इमदाद जा दरवाज़ा खोले छॾिया आहिनि। त हाणे इन सॼी सूरत हाल थी वञण खां पोइ अञा सिंध जा माण्हू छो पिया सज़ा भोगनि? अञा ताईं केन शाह छो ॿुॾो पियो आहे? अञा ताईं जेको सो झुॾो ऐं नओं कोट ऐं टंडो जान मोहम्मद इहे छो ॿुॾा पिया आहिनि? शहर शहर दरबदर आहिनि। हर शहर जे आसपास शहदाद कोट जूं ॿराड़ियूं ॿुॾियूं पियूं आहिनि, जेकांबा जूं ॿराड़ियूं ॿुॾियूं पियूं आहिनि, ठरी मीरवा जूं ॿराड़ियूं ॿुॾियूं पियूं आहिनि, कि नवाबशाह जूं ॿराड़ियूं ॿुॾियूं पियूं आहिनि, सांगड़ जूं ॿुॾियूं पियूं आहिनि। कहिड़ो शहर आहे जो तव्हां सिंध जे माण्हुनि खे जीअण जहिड़ो छॾियो हुजे? तव्हां पाण था चओ त 2.5 करोड़ इंसान जेको उहे बेदख़ल थिया आहिनि पंहिंजे घरनि खां, ऐं 1.5 लख घर किरी विया आहिनि। त हाणे मूंखे इहो ॿुधायो त जेको तव्हांखे पहिरें ॾींहुं असां सलाह ॾिनी त तव्हां हठधर्मी छॾियो, ॾाढ छॾियो, ऐं तव्हां रुॻो 3 सीनियर इंजीनियरनि जा नाला बि तजवीज़ कयासीं, उन्हनि खे वठी उन्हनि खां तजवीज़ वठी तव्हां कट हणायो। तव्हां हिकु बि कोन ॿुधी, छो जो तव्हांजो नियत जेका बदनियती हुई त तव्हांखे हर सूरत में इहो कुझु करिणो जो कयो। हाणे तव्हांजी इमदादुनि जा दर खुली विया, तव्हांखे सॼी दुनिया मां इमदादूं अचनि पियूं। हाणे त सिंध ताईं कहर ऐं मुसीबत ख़तमु करायो त तव्हां जेको बि पाणी निकाल करण जो जदीद तरीन तरीक़ो फिलफो थी सघे थो, इन्हनि जे शहर जे आसपास तव्हां पाणी निकाल करायो। पाणी महीनू थी वियो आहे, गंद करे वियो आहे, धप करे वियो आहे। ॿारनि खे, मासूमनि खे चमड़ी जूं बीमारियूं आहिनि। मां दावा सां चवां थो त जेतिरो मीडिया ते रिपोर्ट थिए थी मोतियुनि जी, फोतियुनि जी, मौत उनखां 10 गुना थियनि पिया, 10 गुना वधीक थियनि पिया। मासूम ॿारड़ा रोज़ मरनि पिया। माण्हुनि खे दफ़नाइण लाइ जॻह कान्हे यार। हर पासे पाणी आहे, ख़ुश्क टुकड़ो कोन्हे जो माण्हू पंहिंजे प्यारनि खे रुॻो दफ़न कराए सघनि बग़ैर गुसल जे, बग़ैर कफ़न जे। इन हालत में तव्हां माण्हुनि खे पुॼाए छॾियो आहे। त इन जे करे असां चवणु चाहियूं था त महिरबानी करे हुकूमत अहिड़ो इंतज़ाम करे, जदीद दुनिया आहे, जदीद मशीनरी आहे, जदीद तरीक़ा आहिनि। तव्हां इहो ॻोठनि जा पाणी, किने पाणी में फाथल ॻोठनि जो पाणी फिलफोर निकाल करायो। माण्हुनि खे पंहिंजे घरनि ॾे वठी वञो, पोइ रिहेबिलिटेशन। तव्हां जेके बि अखियूं हणी वेठा आहियो, तव्हां चाइना जा टेंट खाई वियो, दुबई अरब अमारा जा टेंट खाई वियो, अक़वाम मुत्तहिदा जा टेंट खाई वियो, कूड़ा बहाना कयो त टेंट सिटी ठाहिया, फलाणो ठहियो, फलाणो ठहियो। जेकॾहिं कंहिं बि सिंध जे कंहिं ॻोठ में तव्हां 500 टेंटनि जो मूंखे शहर ॾेखारे वञो, ऐं पंहिंजी दावत हथु खणी वेंदुमि। 100 150 टेंट हणी तव्हां खरबे रुपयनि जा टेंट जेके रुॻो सो खपाए छॾिया मार्केटुनि में। ऐं हींअर माण्हुनि खे दवा जी ज़रूरत आहे। तव्हांजा DHOs किथे आहिनि? तव्हांजा DHOs किथे आहिनि जेके हींअर डॉक्टरनि जूं टीमूं वठी ऐं माण्हुनि जी दवा लाइ वञनि, इलाज लाइ वञनि, इंतज़ाम लाइ वञनि? त हीअ तमामु वॾी ज़्यादती थिए पई। असां त पहिरें क़दम तौरु सिंधी माण्हुनि खे इहो ॿुधाइणु चाहियूं था त इहो दर्द न विसारिजो। जेका इमदाद ईंदी या बैन अल-अक़वामी इमदाद ईंदी, मुराद अली शाह पंहिंजी ॿनी न खपाए तव्हांखे इमदाद ॾींदो, या बिलावल भुट्टो पंहिंजो जेको सो गड़ी ख़ुदा बख़्श में 100 जिरे बि ज़मीन खपाए तव्हांखे इमदाद कोन मोकिलींदो। इहा सॼी जा सॼी बैन अल-अक़वामी इमदाद ईंदी, ऐं उहा इमदाद वठणु लाज़िम आहे, ज़रूरु वठो। ऐं जेकॾहिं इहे हुक्मरान उन में ख़यानत कनि, बददियानती कनि, त इन्हनि हुक्मरान जा पेट फाड़े तव्हीं उन्हनि खां इहो जेको सो वठंदा वापसि वठिजो। इन्हनि खे न विसारिजो इन ॻाल्हि खे। त हाणे जेको असीं चवणु, असां पहिरें क़दम तौरु इहो कयूं पिया, पंहिंजे कारकुननि खे हिदायत कई आहे त 5 डिवीज़नूं हाई कोर्ट जूं, कराची, हैदराबाद, लाड़काणो, सखर, इहे इन्हनि डिवीज़न सां जेके रिलेटेड ज़िला आहिनि, उन्हनि ज़िलनि जा दोस्त हाई कोर्ट में हर अलॻि डिवीज़न बेंच में हिकिड़ी पिटीशन विझनि, जंहिंमें डीसीन खे ज़िम्मेवार ठाहिनि त डीसीन 72 अरब रुपया सिंध हुकूमत सां मिली, इब्तिदाई 4 ॾींहंनि में उहे 72 अरब रुपया कीअं खाधा, काॾे कयूं, काॾे खाई विया, किथे टेंट न लॻो, कंहिंखे खाधो न मिलियो। इहे जेके बि
मिडिल क्लास माण्हू आहे, असां जहिड़ियूं तंज़ीमूं ॿिया फलाई इदारा उन्हनि गॾिजी कमु कयो, माण्हुनि खे बुख में मरण खां बचायो, उहे पैसा काॾे 72 अरब रुपया हाई कोर्ट उन्हनि खां पुछा कंदी इंशाअल्लाह। पुछणु खपे जेके DCI सिंध सरकार जे वज़ीरनि जा आलेकार ऐं सहूलियतकार थिया आहिनि करप्शन में, उन्हनि सभिनी ते FIR दाख़िल करे हुननि खे जेल में आयो वञे। इन करे असांजो हाणे ही मुतालबो हक़ बजानिब आहे त सिंध जो वज़ीर आला नाकाम आहे। इन नाकाम वज़ीर आला खे फिलफोर इस्तीफ़ा ॾियणु खपे ऐं सिंध असेंबली पीपल्स पार्टी अक्सरियती जमायत आहे, उहा सिंध जे वज़ीर आला लाइ कंहिं नए माण्हू खे प्रोपोज़ करे सिंध जा ॾियो ऐं सिंध जा माण्हू पंहिंजा तव्हीं गम न विसारियो। ऐं हिननि जेके बि गुज़िरियल 10 जी ॿोॾ खां वठी 12 सालनि में जेके बि फंड खाधा आहिनि, बंद डिवीज़न में फंड, इरिगेशन जा फंड ऐं सिमनालनि जा फंड, इहे जेके फंड खाधा आहिनि या ही बदनीयती करे जेके सिंध खे ॿोड़ायो वज़ीर आला, इंशाअल्लाह असां हाई कोर्ट कराची जी बेंच में इन जे ख़िलाफ़ हिकिड़ी पिटीशन दाख़िल कंदासीं। इन्हनि खां जवाबु वठंदासीं त तव्हां असांजा शहर ॻोठ छो ॿोड़ाया आहिनि, इन जो जवाबु ॾियो ऐं उनजे एवज़ तव्हां केतिरी क़ीमत में सिंध जो सौदो कयो आहे, इन जो जवाबु ॾियो। इंशाअल्लाह वक़्तु परे न आहे, मुराद अली शाह हिकिड़े मुजरिम जे तौरु कटरे में ईंदो। हींअर NDA में NDA में PDA में जेके बि इदारा इन्वॉल्व थियनि पिया या जेके बि हू थियनि पिया, बैनुल अक़वामी इमदाद अचे थी, असांजे तरफ़ां तजवीज़ इहा आहे त सैलानी जो हिकिड़ो चीफ जेको आहे, हिन वक़्तु खाधे जे मदिरे में सैलानी तमामु घणो कमु कयो आहे ऐं उन खां पोइ हिकिड़ो जेको आहे इहो सैलानी ईदी फैसल ईदी, उहे बि हिननि तव्हांजे ऐं जेके बि NGO जे मार्फत या जेके हुकूमती इदारे जे मार्फत तव्हांजा फंड तक़सीम थींदा, रिहेबिलिटेशन थींदी, घरनि ठाहिण जी स्कीम थींदी, उन्हनि में अहिड़नि माण्हुनि खे शामिलु कयो। हाई कोर्ट जो हिकिड़ो जज ज़रूरी आहे। चीफ जस्टिस साहिब खे अपील आहे त हिकिड़ो हाई कोर्ट जो जज ज़मीवार जज ॾियो जेको उन्हनि सॼे फंडनि जी, डेवलपमेंट जी, रिहेबिलिटेशन जी जांच करे अहिड़े तरीक़े सां सिंध खे हिननि मुश्किलातुनि मां कढी रस्ते ते आणियो। बाक़ी ही बरसातुनि जो सिलसिलो आहे, माहिर चवनि था हर साल 2 साल 3 साल त हर सूरत में इहे तबाहकुन बरसातूं ईंदियूं। अञा ताईं हुकूमत रस्ता नथी खोले, चंद माण्हुनि जी चमचागिरी करे पई, ज़मींदारनि जी चमचागिरी करे पई, उन्हनि जी ॿनियुनि जो तहफ़ुज़ करे पई। तव्हांखे ख़बर आहे त बदीन में इहो पुराण नदी ते हथरादो झेड़ो करायो, हिकिड़नि चयो त कट खोलियो, हिननि पंहिंजा माण्हू विहारिया त कट न खोलियो, जंहिंजे एवज़ अवामी झेड़नि वारी, राज्यनि जे झेड़े वारी सूरत पैदा कई। उहो बि हिननि ते FIR दाख़िल थियणु खपे। असीं चऊं था त राइट बैंक ते RBOD मुकमल थिए, जेका समुंड खां शुरू थिए ऐं मथां जे पासे अचे ऐं उन खां पोइ LBOD जो जेको शकूर ढंढ वारो हिसो रहियल आहे उनजी सही खांटी थिए ऐं पुराण नदी जा समूरा लंघ ऐं रस्ता खोलियो त उहो सखर खां वठी जिथां जिथां पाणी खे निकिरण जो रस्तो मिले थो, ही जेको डेज़र्ट में हलियो वेंदो, रेगिस्तानी थर बर में हलियो वेंदो, हिंदुस्तान जे पासे बरपटनि में हलियो वेंदो पाणी, सिंध में एॾी वॾी तबाही न आणींदो। खैरपुर जो पाणी, नौशहरो फेरो जो पाणी, नवाबशाह जो पाणी, सांगड़ जो पाणी, मीरपुखा ज़िले जो पाणी, हर पाणी खे पंहिंजो पंहिंजो कुदरती लंघ जेको हिन डेज़र्ट जे ज़रिए हलियो वेंदो हिंदुस्तान जे डेज़र्ट में, ऐं अहिड़े तरीक़े सां सिंध तबाही खां बचंदी। जे तव्हां हिन मोह जी पकाई करे पंहिंजा ई 5-5, 10-10 एकड़नि जा फार्म बचाईंदव त वरी सिंध खे 2-3 सालनि में मुसीबत में हणंदव ऐं उन जी सज़ा जेका आहे उन खां तव्हां बची न सघंदव, तव्हांखे हिन जो हिसाबु ॾियणो पवंदो। सिंध जा जेके बि नौजवान आहियो, सोशल एक्टिविस्ट आहियो, सियासी कारकुन आहियो, हाणे जाॻो, तहरीक पैदा कयो, इन जी हर हिकु एक्टिविटी ते नज़र रखो, हिननि खां पुछा कयो, कामोरनि वटि फंड आहिनि उन्हनि जी पुछा कयो, MPA में यूनियन काउंसिल जे माण्हुनि वटि फंड आहिनि उन्हनि खां पुछा कयो, जांच कयो, अखियूं खोले रखो। अहिड़े तरीक़े सां जीअं हिननि करोड़ा इंसाननि जो आराम ऐं निंड फिटाई आहे, बीमारियुनि में मुब्तला कयो आहे। जीअं मां चवां थो त ही जेके बि अंग अखर ॿुधाइनि था, घटि ॿुधाइनि था, 10 गुना माण्हुनि जी मौत थिए पई, चमड़ी जी बीमारी में, मलेरिया में, डेंगी में ऐं गैस्ट्रो में, रोज़ 100 जी तइदाद में ॿार मरनि पिया। अञा ताईं 2-2, 2.5, 3 फुट पाणी बीठो आहे,
औरतूं मर्द ॿार उन पाणी मां गुज़री पंहिंजे घरनि ॾे था वञी सघनि, घरनि जे अंदरि पाणी बीठो आहे। इहा क़यामत जहिड़ी सूरत हाल कीअं माण्हू भोगींदा हूंदा, हिकिड़ो अलाह थो ॼाणे, ॿियो इहे ॼाणनि था। असां शहरनि में वेही, पकनि घरनि में वेही हिकिड़ो दास्तान ॿुधाए सघूं था, उहो आसान आहे, पर उन दर्द जी पीड़ा मां गुज़रण इहो ॾाढो ॾुखियो आहे। इन जे करे सरकार संजीदा थिए ऐं सॼी क़ौम सुजाग थिए, इन्हनि जो अहिड़ो इंसाफ़ थिए जो हिननि जा अबा ॾाढा यादि कंदे सिंध सां गद्दारी, सिंध सां धोखेदई ऐं सिंध खे हिन क़यामत में फिटो करण जो जेको हिसाब किताब तारीख़ हिन खां ज़रूरु वठंदी।